नमस्ते। तो भैया रघुआ सके बतला दी कि आज पावर स्टार पवन भैया के दू गो भोजपुरी यानी लोकगीत आयला। जी हाँ, रघुआ सके बतला दी कि दोनों के दोनों भैया फिल्मी गाना बा, जौन की एगो हरहर गंगे से आयल बा और एगो भैया जौन की पहले से ही रिलीज हो चुकल बा। आज जीने की तमन्ना है पावर स्टार पवन भैया और स्मृति सिन्हा के साथ। तो वो फिल्म के गाना भैया रघुआ सबके आज ऐसी फिल्म पर देखे के मिलल हुई। और हरहर गंगे के भैया गाना जौन की डीआरजे रिकॉर्ड पर भैया रघुआ सब देखे और सुने के मिलल हुई। अगर भैया रघुआ लोग गाना ना देख ले ना सुन ले तो जाकर देखी और प्यार आशीर्वाद दिए गाना के, जौन की भैया दोनों के दोनों गाना बहुत अच्छा रिस्पांस पा रहा बा, रिस्पांस अच्छा मिल रहा बा दोनों गाना के। तो भैया रघुआ सबसे हम ये कहम कि अगर ना सुन ले गाना तो जाके देखी। फर्स्ट बात रघुआ सबके बतला दी कि पावर स्टार पवन भैया के हरहर गंगे के जौन गाना बा वो पावर स्टार पवन भैया के डायलॉग के गाना बा, जौन की रघुआ सब इतना वो डायलॉग के ट्रेंडिंग में ला दे रही। तो रघुआ सबके बतला दी कि दोनों गाना के पब्लिक के कितना प्यार मिलल बा। रघुआ सबके वीडियो में डिटेल से बतलाएं तो भैया हमारा वीडियो बनाए बा, वीडियो के लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दें। आगे रघुआ सबके बता दी भैया कि हरहर गंगे के जौन गाना आयल बा, गाना के टाइटल भैया झमकावला से हुई। भैया झमकावला से गाना के टाइटल बा और एक गाना के बहुत प्यारा सा रिस्पांस मिल रहा बा। अभी थोड़ा रिस्पांस अगर प्यार दुला कम बा, लेकिन भैया हकीकत भाई गाना मार्केट में बाजी लेकिन अभी रघुआ सबके बता दी कि मात्र 10 घंटा में 5 लाख के गाना पर व्यू बा और 74,000 भैया लाइक बा। आज जीने की तमन्ना है यही फिल्म में गाना भैया रघुआ सबके आज ऐसी फिल्म पर देखे के मिलल हुई। जमुना गाना के भैया टाइटल बा आज धरती पर उतरल बा चांद। भैया एक रिस्पांस बतला दी कि पब्लिक के कितना प्यार मिलल बा। रघुआ सबके बता दी भैया कि 5,57,000 ये गाना पर व्यू मिलल बा मात्र 9 घंटा में। और भैया लाइक के बात कर ली तो भैया कुछ शर्मिंदा बानी लाइक के लिए, कि 9 घंटा में मात्र 33,000 गाना के लाइक मिलल बा। तो रघुआ सब जाके गाना के सुनी और प्यार आशीर्वाद दी।